एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अगले 5 ब'रें च देश विकास दा इक माडल बनी जाग। सेना नै पुंछ जिले च कब्जा रेखा कोल इक बरूदी सुरंग गी नश्ट कीता। उधमपुर च अज्ज बेटी बचाओ बेटी पढ़ाओ तैह्त महिलाएं दे पैह्ले बैच दी सखलाई शुरू कीती। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें परतियै दोहराया जे संयुक्त राष्ट्र च सुधार करना समें दी मंग ऐ। उ'नें आखेआ, संयुक्त राष्ट्र अजें बी औपनिवेशिक दौर दा संगठन ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे औने आले 5 ब'रें च देस विकास दा इक माडल बनी जाग ते एह् मोदी दी गारंटी ऐ। अज्ज बनारस हिंदू विश्वविद्यालय च संसद संस्कृत प्रतियोगिता दे इनाम देने आले समारोह च बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे काशी गी हून विरासत ते विकास दे माडल दे तौर पर दिक्खेआ जा'रदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इसलै भारत दी सग्गोसार विरासत दी गूंज पूरी दुनिया च सुनी जा'रदी ऐ। उ'नें आखेआ जे दलित, गरीबें ते वंचितें गी उबड़ा चुक्कने दी सरकार दी मंशा बिल्कुल स्पष्ट ऐ ते दुनिया च भारत दी तरक्की दा इयै कारण ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे संतें दी वाणी हर दौर च चेतावनियां देने दे कन्नो-कन्नी बत्त बी पद्धरी करदी रेही ऐ। गुरु रविदास हुंदा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे किश लोक जेह्ड़े जात-पात ते धर्म दी फर्को-फर्की च फसे दे रौंह्दे न, ओह् पूरी मानवता गी नुकसान पजांदे न। उ'नें आखेआ जे कोई जेकर धर्म जाति दे नांऽ पर भड़कांदा ऐ तां ओह् पूरी मनुक्खता गी जोफ पजांदा ऐ। पुंछ जिले आली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च सेना नै जंग लग्गी दी बरूदी सुरंग गी नश्ट करी दित्ता। एह् बरूदी सुरंग मनकोट सैक्टर च बलनोई इलाके च बन्ने दे कश लब्भी। मगरा माहिरें इसी नकारा करी दित्ता। अगेतर इलाके च बरूदी सुरंगां लाइयां जंदियां न, केईं बारी बरखें करी एह् रुड़ी जंदियां न ते केईं बारी इंदे करी हादसा बी होई जंदा ऐ। महिलाएं गी आत्मनिर्भर बनाने दे मकसद कन्नै उधमपुर दे जिला समाज कल्याण मैह्कमे नै मोटर गड्डियें सरबंधी मैह्कमा उधमपुर ते विमेन सैल उधमपुर दे सैह्योग कन्नै महिलाएं गी गड्डी चलाने सरबंधी सिखलाई देने लेई पैह्ले बैच दी शुरुआत कीती। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ अभियान तैह्त 10 महिलाएं दे इक बैच गी एह् सिखलाई दित्ती जाग। महिलाएं गी ई-रिक्शा चलाने दी सिखलाई बी दित्ती जाग ते नमें ई-रिक्शा खरीदने लेई उंदी मदद बी कीती जाग। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उधमपुर जिले दी समाज कल्याण अफसर कनिका गुप्ता होरें आखेआ। उधमपुर में एक हम ये एक्सक्लूसिव बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के अंडर स्कीम जो है वो लॉन्च कर रहे हैं, जिसमें हम बेटी को ना सिर्फ एक स्किल देंगे बल्कि उसको एम्प्लॉयबिलिटी की तरफ भी लेके जाएंगे। इसमें सबसे पहले हम ड्राइविंग बच्चियों को सिखाएंगे और उसके बाद ई रिक्शा जो है उन बच्चियों को फाइनेंस कराने में हेल्प करेंगे और ये बच्चियां जो है वो चला के अपना जो है एक सेल्फ एम्प्लॉयबिलिटी उनके पास आएगी, वो जॉब टेकर से जॉब गिवर की तरफ जाएंगी। और इन बच्चियों का कॉन्फिडेंस देख के मुझे लगता है कि ये खुद तो चलाएंगी और भी बच्चियों को इसमें अट्रैक्ट करेंगी। लोकें तोड़ी पुज्ज गी बधाने आस्तै गांधीनगर च स्थित पासपोर्ट दे दफ्तर गी नरवाल इलाके च मुंतकिल करी दित्ता गेआ ऐ। पैह्ली मंजिल उप्पर दफ्तर होने करी दिव्यांग जनें आस्तै उप्पर जाना मुश्कल हुंदा हा। पासपोर्ट सेवा केंद्र जम्मू दे क्षेत्रीय अधिकारी राजेश कुमार होरें आखेआ जे इस थाह्र दफ्तर बनाए जाने दे कारण औने आलें गी होर सुविधा होग। उ'नें आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई आखेआ। ये जो पासपोर्ट सेवा केंद्र है, ये हमारा यहाँ से जा रहा है नरवाल में। जैसे हमारे विकलांग बहनें और भाई थे, उनको एक असुविधाओं का यहाँ पे सामना करना पड़ता था, क्योंकि ये फर्स्ट फ्लोर पे था, वो हमारा ग्राउंड फ्लोर पे है और मोरओवर उसमें एक रैंप की पूरी सुविधा दी गई है, जिसके थ्रू उनको अंदर लेके जाया जाएगा। और जो कैपेसिटी की बात करें, जितने यहाँ पे हम एप्लीकेशंस प्रोसेस करते हैं, उसको बढ़ाने के लिए भी हमने कदम उठाए हैं, ताकि हम अधिक से अधिक लोगों को पासपोर्ट की सुविधा प्रदान कर जम्मू कश्मीर रोजगार सरबंधी निदेशालय नै सांबा दे जिला रोजगार ते परामर्श केंद्र राएं इक रोजगार मेले दा सरिस्ता कीता। एह्दे च 300 मेदवारें हिस्सा लेआ ते नौकरियें लेई इंटरव्यू दित्ते। केईं सारे मेदवारें दी शनाख्त बी कीती गेई। इस रोजगार मेले दा उद्घाटन रोजगार सरबंधी मैह्कमे दे ज्वाइंट डायरेक्टर होरें कीता। इस मौके पर बोलदे होई उ'नें मेदवारें गी रोजगार मैह्कमे दे पोर्टल http://jakep.nic पर पंजीकरण करने लेई आखेआ तां जे ओह् रोजगार मेले, स्वयं रोजगार स्कीमें, भविक्ख सरबंधी परामर्श ते हुनर सिखलाई लेई जानकारी हासल करी सकदे न। उ'नें आखेआ। बेसिकली पूरी यूटी में ना लोग सरकारी नौकरियों की तरफ जा रहे हैं, तो सरकारी नौकरी जस्ट 5 या 6% लोगों को ही मिल सकती है। जो 95% पॉपुलेशन है वो प्राइवेट सेक्टर से ही रोजगार हासिल करती है। ये गवर्नमेंट का इनिशिएटिव है कि प्राइवेट सेक्टर को जितना बूस्ट हो सके करना है। अनएम्प्लॉयमेंट यूथ को फ्रस्ट्रेट कभी नहीं होना है। अगर आपको ये जो अपॉर्चुनिटी मिल रही है, इसकी पूरा पूरा फायदा लें। उपभोक्ता हून अपनी इलैक्ट्रानिक गड्डियें गी चार्ज करने आस्तै बक्खरा बिजली कनैक्शन हासल करी सकदे न। संशोधित बिजली नियमें मूजब नमां बिजली कनैक्शन हासल करने दी समें अवधि गी बी हून घट्ट करी दित्ता गेआ ऐ। बिजली मंत्रालय मूजब ऐसे मामलें च जित्थै उपभोक्ता मीटर रीडिंग उंदी असल बिजली खपत मुजब नेईं होने दी शिकायत करा करदे न, उत्थें गै बंड सरबंधी लाइसेंस धारकें गी लोड़चदा ऐ जे ओह् शिकायत हासल होने दी तरीक सोआं 5 दिनें दे अंदर-अंदर इक बाद्धू मीटर उत्थें लाई देन। केंद्रीय बिजली ते परतियै-परतियै बरतोने आह्ली ऊर्जा सरबंधी मंत्री आर के सिंह होरें आखेआ जे संशोधत नियम उपभोक्ताएं गी सशक्त बनाङन ते नमें बिजली कनैक्शन हासल करने दी समें सीमा गी बी घट्ट कीता गेआ ऐ। उनें आखेआ जे छत्तें पर सौर ऊर्जा संयंत्र कायम करने दी प्रक्रिया गी बी सखल्ला बनाया गेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें नमीं दिल्ली च चला'रदे रायसीना संवाद च आखेआ जे संयुक्त राष्ट्र संघ अजें बी औपनिवेशक दौर दा इक संगठन ऐ, इसलेई एह्दे च सुधार दी जरूरत ऐ। अज्ज उ'नें संवाद दौरान आखेआ जे संयुक्त राष्ट्र च सुधार आस्तै मैक्सिको माडल, लिकटेनस्टीन ते L69 model पेश कीते जा'रदे न। उ'नें आखेआ जे संयुक्त राष्ट्र दे सदस्यें दे विचार सुनने दे बाद इक बश्कारला रस्ता कड्ढने दी जरूरत ऐ। विदेश मंत्री होरें आखेआ जे G7 थमां G20 बनना पिछले द्हाके दा सारें कोला बड्डा बदलाव ऐ। उद्योग ते बपार मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे भारती अर्थव्यवस्था पटरी उप्पर ऐ ते एह्दे आस्तै इसलै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च खरी स्थिति ऐ। नमीं दिल्ली च चला'रदे रायसीना संवाद च गोयल होरें आखेआ जे सरकार नै व्यापक आर्थिक बुनियादी ढांचे गी सशक्त बनाने च पिछले 10 ब'रें गी दोह्रे तरीके कन्नै इस्तेमाल करदे होई सारें आस्तै कल्याण यकीनी बनाया ऐ। उ'नें आखेआ जे स्टार्टअप इंडिया, मेक इन इंडिया ते डिजिटल इंडिया सनें सरकार आसेआ लागू कीती गेदी बक्ख-बक्ख योजनाएं भारती अर्थव्यवस्था गी बढ़ावा दित्ता ऐ। गोयल होरें आखेआ जे भारत अंतर्राश्ट्री सरबंधें आस्तै अपने भित्त खोह्ला'रदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत सभनें थमां तेजी कन्नै विकसित होआ'रदी अर्थव्यवस्था ऐ। एह् 2027 तगर त्री सभनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनी जाग। भिड्डें गी ज्यादातर उन्न ते मास हासल करने लेई पालेआ जंदा ऐ। एह् भिड्ड पालकें लेई औंदन दा बड्डा जरिया बी ऐ। रामबन जिले च भिड्ड पालन विभाग केंद्र आसेआ प्रायोजित किसान दुआर कार्ड जनेहियें स्कीमें राहें प्रति पशु दे स्हाबें 2750 रपेऽ पशु दे बेहतर चारे आस्तै हासल करवा करदा ऐ, तां जे जरूरतमंद पशु पालकें दी जरूरतें गी पूरा कीता जाई सकै। एह्दे इलावा विभाग 50 फीसदी दी सब्सिडी बी देआ'रदा ऐ ते राश्ट्री पशु पालन मिशन दी स्कीम तैह्त अनुसूचित जनजातियें आस्तै पशुएं उप्पर 80 फीसदी दा बीमा बी ऐ। बक्करियें दी बेहतर पैदावार आस्तै विभाग नै मसनूई तरीके कन्नै गर्भ धारण कराना शुरू कीता ऐ। हुनै तोड़ी 1500 बक्करियें दा मसनूई गर्भ धारण कराया गेआ ऐ। किसान संपर्क अभियान तैह्त विभाग नै जिले दे 50 फीसद करसानें गी दायरे हेठ आंदा ऐ। आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई जिले दे भिड्ड पालन अधिकारी डाक्टर शबीर अहमद खान होरें आखेआ। दो स्कीम्स मेन है, एक नेशनल लाइव स्टॉक मिशन में हमारा है 100 वाला यूनिट और हमारे स्टेट की दो यूनिट है, एक तो इंटीग्रेटेड शीप डेवलपमेंट स्कीम है और एक होलिस्टिक एरर। इस दोनों प्रोग्राम में ऑलमोस्ट 50% बेनिफिशियरी को सब्सिडी मिलता है। इसके अलावा इंश्योरेंस में भी हमें 50% मिलता है। इसके अलावा हमने सर, जो हमारा सेंट्रल स्कीम है नेशनल लाइव स्टॉक मिशन, उसमें सर हमने पिछले साल से इंट्रोड्यूस किया है इंश्योरेंस ऑफ लाइव स्टॉक। ये सेंटर की स्कीम है, इसमें हम प्रोवाइड करते हैं जो भी हमारा फार्मर का लाइव स्टॉक इंश्योर करता है कंपनी, उसको हम 80% प्रोवाइड करते हैं अगर एसटी का होगा। अगर जनरल होगा तो 60% हम उस कंपोनेंट, 60% प्रीमियम हम प्रोवाइड करते हैं। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सड़कै पर गड्डियें दी आओजाई ब्हाल होने मगरा बनिहाल दे सब डिवीजनल प्रशासन ते सड़क ते भवन निर्माण मैह्कमे गी आखेआ गेआ ऐ जे ओह् सारी राबता सड़कें थमां बर्फ हटाने दे कन्नै इस कम्मै गी तेज करन तां जे लोकें गी राहत थ्होई सकै। भारी बर्फबारी करी केईं राबता सड़कां आओजाई लेई बंद न, जिस करी लोकें गी मुश्कल पेश आवा'रदी ऐ। बनिहाल दे तसीलदार इम्तियाज अहमद ते आर एंड बी मैह्कमे दे एक्सीएन नै आपूं इलाके दा दौरा लाया ते सड़कै गी ठीक करने दे कम्मै दा जायजा लैता। उ'नें साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई आखेआ। भारी बर्फबारी हुई, उसमें जो हमारे प्रायोरिटी 1 के रोड थे, हॉस्पिटल रोड था, बाकी रोड थे, वो रोड आज के टाइम में सारे क्लियर हैं। प्रायोरिटी 2 के भी रोड क्लियर हैं। अब हमारे इस टाइम दो रोड बंद है, एक है बानिहाल मंगित और है चमलवास टू निहल, क्योंकि इसमें बर्फ ज्यादा पड़ती है। तो इंशाल्लाह एक दो दिन में हम थ्रू करके देंगे। बाकी जो हमारे टाउन रोड्स है, टाउन के लिंक रोड है, वो ऑलमोस्ट खुले। मंगित का जो रोड है वो कोई मार्च एंडिंग में खुलता था, तो लेकिन इस बार इंशाल्लाह हम जल्दी। आपरेशन सद्भावना तैह्त पुंछ च बॉर्डर बैटल हाकी कप प्रतियोगिता दा उद्घाटन पुंछ दी जिला विकास कौंसल दी अध्यक्ष तजीम अख्तर ते 93 इन्फैंट्री ब्रिगेड दे कमांडर मुदित महाजन होरें कीता। इस प्रतियोगिता च जागतें ते कुड़ियें दियां 14 टीमां खेढा'रदियां न। खेढने लेई यूटी थमां बाह्रा आई दियां खडारियें दियां टीमां ना छड़ा प्रतियोगिता च उत्साह भरङन, बल्के पुंछ दी खूबसूरती दा अनुभव बी करङन। पुंछ कस्बे दी खेढें करी खास ऐतिहासिक पंछान रेही ऐ, जिन्नै राश्ट्री स्तर दे केईं खडारियें गी टाईक्वांडो, क्रिकेट, हाकी ते फुटबाल जनेही खेढें लेई त्यार कीता ऐ। मुकामी लोक प्रतियोगिता दे आयोजन लेई सेना दी बड़ी सराहना करा'रदे न। मौके उप्पर बोलदे होई कमांडर मुदित महाजन होरें आखेआ, का, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन का, जो यहाँ पे मौजूद टीम है, उनका शुक्रिया करना चाहता हूँ कि उन्होंने इस टूर्नामेंट को एक सक्सेसफुल टूर्नामेंट बनाने में हमारी बहुत मदद करी है। और मैं उम्मीद करता हूँ कि स्पोर्ट्स के जरिए से पुंछ का फ्यूचर बहुत ज़्यादा ब्राइट रहेगा। यहाँ के नौजवान और तगड़े बनेंगे और इस देश का, अपने पुंछ के डिस्ट्रिक्ट का और अपने पेरेंट्स का और पूरे जम्मू कश्मीर का नाम रोशन करके हम सबको और आगे बुलंदियों पे लेके जाएंगे। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अगले 5 ब'रें च देश विकास दा इक माडल बनी जाग। सेना ने पुंछ जिले च कब्जा रेखा कोल इक बरूदी सुरंग गी नश्ट कीता। उधमपुर च अज्ज बेटी बचाओ बेटी पढ़ाओ तैह्त महिलाएं दे पैह्ले बैच दी सखलाई शुरू कीती गेई। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें परतियै दोहराया जे संयुक्त राष्ट्र च सुधार करना समें दी मंग ऐ। उ'नें आखेआ, संयुक्त राष्ट्र अजें बी औपनिवेशिक दौर दा संगठन ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।